काळ उदलरंजा गबरू गोरा बादल, गोर बेटी राणी झलकारी। असे नगरे नायक आणि ये गोरून मान सन्मानेती जगेर शिकायो जगोन आसो क्रांती सूर्य काशीनाथ नायक भिया। सुकेन हारो करेवाळो हमारो नायकड़ा हाजू संग रामराव बापू। आ तसेच पाच छोरी दयेर नानक्या मोठे सेस मारी याडी बाप, भेन भाई, सगा शेणेन म हारपणी महानंदा रमेश राठोड, राठोडी म धेगावत, मारो सेन कळजेर गाठेती नवण छ। हास घालू हासलो, खेचन बांधू आटी। हास घालू हासलो, खेचन बांधू आटी। भरी सभाम वात करू छु, म गोर बंजारार बेटी, म गोर बंजारार बेटी। मारी याडी बाप, बेन भाई, सगा शेण गणगोतो, 24-25 नोव्हेंबर गोरूना आपणो मलाण वठो, जे लक्कीशा बंजारारो मलाण दिल्लीमा मंडो तो, उ मलाण उठो ई दन हरद करे सारू से गोर भाई आत नाई नाई राज्यती भळ मेले छ। याडी भेन, माटी मनक्या, नाने मोठे सेज से वातेरो आनंद लेरे छ। लाखा गोर तो ये धरती पर या एक घणो मोटो बेपारी वेताणी चलो गो। पण एर बाद भी घणी काई वाते असी मळी छ। करन ताणी मार याडी भेनेन नाळी नाळी वातेती लोक बेजेन गुलाम बणायेरो काम कीदे। पण गोरूरो इतिहास काई छ, गोर कतरा श्रीमंत वेतो, गोरूरो लावा लष्कर कतरा मोटा वेतो। हमारी याडी सभा गजायवाळी वेती, थाळी बांधेवाळी वेती, थाळी छड़ायवाळी वेती, पाणीरो जळेरो लोटा बांधेवाळी वेती, न्याय करेवाळी, नसाब करेवाळी। ओ कतीतरी बाटी नगाळेर माईज गुता ताणी रेगी आणि ईज हमारो जीवन करन समजन ताणी समान जायरो ईज इच्छा ठेरा लेदी छ। पण हईं छेचा, ए नगरीर माई, ए महाराष्ट्रच कोनी ते पुरा भारते पर 59 राज्यरे माई गोरमाटी रछ। हमारी याडीरो मातो आतरा गुलाम छ। ओरे माईती भार काढे सारू करन ताणी नायका कारभार दळेरो काम महाराष्ट्रेर माई याडी भेने करती छ, कर्नाटकेर माई सीताबाई करती छ। आसो से राज्येर माई याडी भेन आपणेर धमक जीवती करी छ, एर सारू आपण काम करती छ। अरे गोरूरो लाखा गोर अतरा मोठे तराती वेन चले गो। असेच बाकीर बी घणे काई मोठे वेताणी चले गे लदणी वाळ। करन ताणी अर्जुन नायक 1866, 88 रे माई, 1788 रे माई जे देश वसायो, उ पीलीभीत छ। और कानपुर राज्य रे माई एक स्वतारो राज्य वसायो, सीतापुर नामेती करन ताणीस। ओरे बाद पीरिया बंजारा करताणी गोरमाटीरो एक बादशाह वेताणी चलो गो। आणि वो कानपुरेर माई, उत्तर प्रदेशेरे माईच पीलीभीत पीरिया बंजारा नामेती छ। आणि वत बरेलीर हाट भरावच मारी याडी बाप, सगा शेण गणगोतो। उ हाट काई वेंगण गोबीर कोनी भराती ती। उ हाट लदेणी रे माई जे सोनो चांदी हीरा मोतीरो व्यापार करते ते, वो वात और हाट भराती ती। करन बरेलीर हाट करताणी आज भी गोरूरो पीरिया बंजारा नामेती नायक ओळखावच, आज भी वत गोळ छ। करताणी मारी याडी भेनो, चारी धाम तो घणे दखाळे लोक आपणेन, पण आपण जरा आपण गोरूर विरासत कत कत छ, जरा देखेन जायचाय। जनाच आपण गर्वे महसूस करती रिया का हमार भी गोर वेते करन हमारी याडी की का वीराणा सोनो पितळ तारो देस रे, वीराणा धोळी सी हवेलीम रेस रे। तो उ पीरिया बंजारा हीरा मोती जोरा तेर हाट भरातो तो, बस तमने कहे हाणो वाटतो हणो के भा बाई कत देखी। पण 12 महीनारे माई होळी आवच। होळी रे माई गोर आज भी लेंगी लेच। अन वो लेंगी रे माई ए बोलीमा गोरूरो इतिहास। ओ लेंगी रे माई छ गोरूरो इतिहास। आणि वो गोरूर लेंगी अस। बरेलीर हाट भरावच आणि वो हाटेर, जे हाटेर माई व्यापार कीदे, वो व्यापारेर लेंगी छ। तारो बाप गरुड़ पके, पकुआ दाबेलियो। अशी ये ढबेती आपण 62 प्रकारेरो बानो पेरच, असो 52 प्रकारेर बानेरो इतिहास कतो 1 ते 1.5 घंटा ये गीदेरे माई बोलचा आपण कतो। एर बाद लक्कीशा बंजारा, लक्कीशा बंजारार असो एक महेल येतो तो, कतो चार मीनार महेल आणि जगन्माता मंदिर करताणी उत्तर प्रदेशेरे माई पूर्वेर भागेन वळकाव छ मारी याडी भेनो। तो ऊ महेल आज भी लाखा गोरेरो छ। आपण देखेन जाया तो गोरू विरासत आपण कळ। जे लाखा गोरूना गोर ई एक महेल करताणी बनायो, तो मुगल बादशाह आपण शाहजहान ऊ देखेर बाद ओर तांडरी सारू, मुमताजे सारू ऊ ताजमहल बनायो छ। कतो गोरूर अकल देखताणी कोरून भी अकल आई, गोरेरो ताल देखन कोर भी सिकेन लगे। कतो येरे पेलारो गोरमाटीरो इतिहास घणो मोटो छ। एर बाद हमारी याडी भेने तीज पेरी मारी याडी हो, तीज पेरी, तीज बोराई आणि तीजेर ढमोळी करे गोरमाटी। बस तीज कनाती आई करताणी आपणेन मालम कोनी पडो, पण गोरूर गिदेर माईच आपणो से काई जपन छ। हमारी याडी तीज बोरावच, तीज बोरायेर बाद ढमोळी करच आणि ढमोळी रे माई हमारी याडी भेन गीत बोलच। वाट वाटगी मन कोडियेला बी, वाट वाटगी मन कोडियेला बी, कोडियेले म वाणी घर गई ती, कोडियेले म वाणी घर गई ती। वाणी रे मन घी गुळ दे द, वाणी कनाती पैदा हुई छ।